अरे मु मो भौणी श्रावणी को ए फूलदान सब जगह खोज सारी हेले मु कोटी भी देखा पाऊनी हेले मो भौणी श्रावणी कोटी की जाइथिबा अरे ना ना से निश्चय ता सांग साथी मेरे से फूलदान खेलवाई जाइथिबा हेले कण मो सहित से खेलबानी आज आसू ता सहित मु आज जमा कथा हेबिनी सतरे ता सहित आज मु कटी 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 पकईबी हाँ से आसुथिबा निश्चय भौणी श्रावणी ए भौणी श्रावणी श्रावणी ए भौणी तू एत बेला कौट थिलो अली मानिनी हाँ ती मु तो मो सांग मान का सहित से फूल बगीचा को ना खेली बापा जाइली अरे तो सांग साथी मेरे से फूल बगीचा खेलबा जाइथिलो हेली तती मु आज ए राजमहल तते सब जगह खोजी तू कौन तो सांग साथी मेरे खेलुथिबु तू मो सहित कौन खेलबनी आई सतरे तो सहित मुझे जमा कथा हेबिनी कटी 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 अली मानिनी अली कहीं लगुच कहलु हेला बाबा है तू जब कहबू मु मो सांग मान सहित जमार भी खेलवाई जीविनी मु तो सहित ना ये राजा प्रसाद खेलबी ए कहीं लगुचु ए भौणी श्रावणी तू कौन सतरे ए राज्य उद्यान मो सहित खेलबू सतरे कहली परा मु तो सहित ए राजा प्रसाद खेलबी हेले भौणी आमे की खेल खेलिबाले भौणी की खेल खेलिबा हाँ अली मानी चलुन से छोटा बेलार किसी स्मृति को मन पकई आमे दुई भौणी से बहुचरी खेल खेलिबा औ लुचकाली औ पुची खेल खेलिबा ठीक अच्छे भौणी चल आम दुई भौणी आज ए राज्य उद्यान प्रथम से पुची खेल खेलिबाले भौणी ठीक अच्छे भौणी हसी श्रावणी हसी श्रावणी झरी जाए बरसा पानी खेलिबा में दुई भौणी खेलिबा में दुई भौणी हसी श्रावणी हसी श्रावणी झरी जाए बरसा पानी खेलिबा में दुई भौणी खेलिबा में दुई भौणी
ଭଉଣୀ ଶ୍ରାବଣୀ ହଁ ପିତାମାତା କହନ୍ତି ଆମେ ଦୁଇ ଭଉଣୀ ଅଛି ଗୋଟେ ବଗିଚାରେ ଫୁଲ ସତରେ ଗୋଟେ ବଗିଚାରେ ଦୁଇଟି ଫୁଲ କିଏ ଦେବା ତାର ମୂଳ? ଗୋଟେ ବଗିଚାରେ ଦୁଇଟି ଫୁଲ କିଏ ଦେବା ତାର ମୂଳ ମୂଳ ପାଦରେ ନଇଛି ନୁପୁରା ନୁପୁରା ତାଳକୁ ଘୁରା ମେହେନ୍ଦି ସାଳକୁ ଆତରା ମତେ ହୋଇଗଲା ସାତରା ହସି ଶ୍ରାବଣୀ ହସି ଶ୍ରାବଣୀ ଝରି ଯାଏ ବରଷା ପାଣି ଖେଳିବାରେ ଦୁଇ ଭଉଣୀ ଖେଳିବାରେ ଦୁଇ ଭଉଣୀ ମାନିନି ମୁଁ ଦେଖୁଛି ଯେ ତୁ ଦିନକୁ ଦିନ ଭାରି ଦୁଷ୍ଟାମି ହେଇଯାଉଛୁ ଏଭଳି ଶ୍ରାବଣୀ ଦେଖ ଖେଳରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ତୁ ହାରି ଯାଇଛୁ ଆଉ ଏଇ ଖେଳରେ ମୁଁ ଜିତି ଯାଇଛି ସେଠାରେ କ'ଣ ମୋର ଦୋଷ? କ'ଣ କହିଲୁ ଖେଳରେ ତୁ ଜିତି ଯାଇଛୁ ଆଉ ଖେଳରେ ମୁଁ ହାରି ଯାଇଛି? ହଁ ନାଇଁ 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 ଖେଳରେ ତୁ ହାରି ଯାଇଛୁ ନା ଆଉ ମୁଁ ଜିତି ଯାଇଛି ତୁ ହାରି ଯାଇଛୁ ମାନେ ହାରି ଯାଇଛୁ କହିନି ପରା ତୁ ମତେ ଜାଣି ଶୁଣିକି ତଳେ ପକେଇ ଦେଇ ଜିତି ଯାଇଛୁ ମୁଁ ତୋ ସହିତ ଜମା କଥା ହେବିନି ମୁଁ ଚାଲିଲି ଆଲେ ଶୁଣ ଶୁଣ ହେଲା ବାବା ହେଲା ତୁ ଜିତିଲୁ ମୁଁ ହାରିଗଲି କ'ଣ ସତ କହୁଛୁ ତୁ ହାରିଛୁ ଆଉ ଏଇ ଖେଳରେ ମୁଁ ଜିତି ଯାଇଛି କହିଲି ପରା ତୁ ଜିତି ଯାଇଛୁ ମୁଁ ହାରି ଯାଇଛି ହେଲି ମାନିନି ହଁ ଆମେ ତ ପିତାମାତାଙ୍କ କଥା ସତରେ ଭୁଲି ଯାଇଛି ହଁ ଭଉଣୀ ଶ୍ରାବଣୀ ତୁ ସତ କହିଛୁ ହେଲେ ଆମେ ତ ଖେଳୁ ଖେଳୁ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଖେଳ ଖେଳି ସାରିଛେ ଆମେ ତ ପିତାମାତାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଭୁଲି ଯାଇଛେ ଚାଲ ଆମେ ପିତାମାତାକୁ ଆମେ ଅପେକ୍ଷା କରିବାରେ ଭଉଣୀ ଠିକ ଅଛି ଚାଲ ଏବେ ପିତାମାତାକୁ ଆମେ ଅପେକ୍ଷା କରିବା